सखी का हाल भइल बा होई कहा। अरे का बताइए सखी, पूरा जुलुम न कइले बा हो। हाँ तो लौकता टाइट तहर दे झीला झीला लागता। ससुरा में जियल सखी रे सैया मोहाल कइले बा। बड़ा वजन करता का हो। अरे हाँ हो, ससुरा में जियल सखी रे सैया मोहाल कइले बा। आहा मोहाल कइले बा। देखू न कमे उम्र में ऐसन हमर हाल कइले बा। देखू न कमे उम्र में ऐसन हमर हाल कइले बा। अरे तो हमरा से कहेला नु फोन करके कैसे कही सुनो हड़ताल काहे न को देवलू बीच बीच में। कइले सगरो वादा फोन से गइले हो भुलाई। टाइट शरीर हमार दिहले झुलाई। अरे बड़ा मजा में साजा देने बड़े हो। कइले सगरो वादा फोन से गइले हो भुलाई। टाइट शरीर हमार दिहले झुलाई। नाइट के ड्यूटी ना एको दिन हड़ताल कइले बा। हड़ताल कइले बा। नाइट के ड्यूटी ना एको दिन हड़ताल कइले बा। हड़ताल कइले बा। देखू न कमे उम्र में ऐसन हमर हाल कइले बा। देखू न कमे उम्र में ऐसन हमर हाल कइले बा। हाल कइले हाल कइले बा। घोड़ेला पटाता देहिया होखल जाता भारी। दिलीप राजेश के आवे मुँह से गारी। आवे मुँह से गारी। घोड़ेला पटाता देहिया होखल जाता भारी। किसन देहाती के आवे मुँह से गारी। डाली के किली के वाले मैसेज पर धमाल कइले बा। धमाल कइले बा। डाली के किली के वाले मैसेज पर धमाल कइले बा। हाँ धमाल कइले बा। देखू न कमे उम्र में ऐसन हमर हाल